अशी माझी प्रेम ना कुशाल काय तुमकाच बघोंक ना पण आमकां खूब भोगल्या तुमचो खूब त्रास करून आमी जावन आयज आमचे कापुचीन संस्थेक भितर सरना देव बरें करून हें आमी तुमकां म्हणूंक जाय कित्याक तुवें तुज्या पुताच्या काळजान ल्हानूच आसतना देवाच्या मोगाची भीक लायक पडली पूण ही भीक एके वडील झाड आसा म्हज्या पोटांत आपल्या देव